आज हम सुनाबो माँ बमलेश्वरी के पवित्र कथा, जऊन डोंगरगढ़ के पहाड़ी म विराजित हावे। माँ बमलेश्वरी के मंदिर न केवल छत्तीसगढ़, बल्कि पूरा देश म श्रद्धा के प्रतीक मानल जाथे। बहुत समय पहिले डोंगरगढ़ के राजा वीरसेन अपन रानी संग खुश हवय। फेर एक बात के गम हावे, उनकर संतान नइये। राजा रानी रोज माता के भक्ति करथे, तपस्या करथे अउ एक बेटा के वरदान मांगथे। एक रात राजा के सपना म माता बमलेश्वरी प्रकट होथे। उनकर तेज अउ करुणा ले पूरा जगह जगमगा उठथे। माता कहिथे, राजा वीरसेन, तोर भक्ति मऊ स्वीकार करत हंव, तोला एक पुत्र होही। फेर अपन श्रद्धा के प्रतीक म पहाड़ी ऊपर एक मंदिर बनाव। माता बमलेश्वरी के आशीर्वाद ले राजा अउ रानी के एक बेटा होथे। पूरा राजमहल म खुशहाली छा जथे। राजा अपन वादा पूरा करत हावे अउ डोंगरगढ़ के पहाड़ी म माता बमलेश्वरी के भव्य मंदिर बनवाथे। मंदिर म माता के प्रतिमा के स्थापना के समय लोकमन ला ये पता चलथे कि उ प्रतिमा स्वयंभू आय, मतलब खुदे धरती ले प्रकट होए हावे। तब ले ये जगह श्रद्धा अउ विश्वास के केंद्र बन गे। माँ बमलेश्वरी के मंदिर म लाखों भक्त मन रोज पहुंचथे। कहे जाथे कि जऊन मन भक्तिभाव ले माँ ला पुकारथे, ओकर सब दुख दूर हो जाथे। खासकर नवरात्रि म माता के मंदिर म भारी भीड़ लगथे। माँ बमलेश्वरी डोंगरगढ़ के पहचान आय। ए माता केवल देवी नइ हे, बल्कि लोकमन के श्रद्धा अउ आस्था के प्रतीक आय। तो देखव, जानव अउ अपन श्रद्धा ले ये कहानी ला अपन जीवन म उतारव। जय माता दी। अउ बने पवित्र कथा ला पसंद आही, त हमर चैनल ला सब्सक्राइब अउ शेयर जरूर करव।